बढ़िया। हमन ह आज जावत हावन डोमेन आरदा भाई के सगाई में। हमर गांव से एकर दूरी हे लगभग 50 से 55 किलोमीटर। ए हरे दूल्हा राजा डोमेन भाई, जेकर सगाई में हमन आए हावन। बहुत सारा फ्रेंड आए रहे हावन, सब कोई घूमत रहिसे और सब फ्रेंड मन बैठे रहेन, चाय पानी पियन यहाँ। ओकर बाद कुछ देर के बाद पूजा वाला कार्यक्रम चालू होइस हे। तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे हारमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणम्। सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। और गणपति जी का ध्यान करेंगे। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं हवामहे। वसो मम अमयानि गर्भधाम, त्वमयासि गर्भधाम। ॐ कां काम्पीनवासिनीं गौरी गणपत्यादि देवताभ्यो नमः। ध्यानार्थे अक्षतपुष्पं समर्पयामि, आवाहनार्थे अक्षतपुष्पं समर्पयामि। ॐ विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय। चलिए, थोड़ा थोड़ा छोड़ते जाएंगे। ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं स्पृष्ट्वा तिष्ठति दशाङ्गुलम्। चलिए, बंद कीजिए, चैन लगा दीजिए। चलिए, आप मन खड़े हो जाओ, दोनों जन खड़े हो जाओ। ॐ तदान्तरे ॐ। ॐ। चलिए, आप सामग्री उठा करके दे दीजिएगा। आप मन हाथ लगा के, ओकर बाद घर के बहिनी मन जैसे भी हो, ते मन लगा।